अस्सलामुअलैकुम नाज़रीन, FM न्यूज़ सां गॾु मां आहियां अमानुल्लाह। अवां सां पन्नो आकिल मां ब्रेकिंग न्यूज़ शेयर करे रहिया आहियूं। पन्नो आकिल में समाजी बुराइनि ऐं बदअमनी जे ख़िलाफ़ जमीयत उलमा इस्लाम पारां तहरीक हलाइण जो ऐलान। जमीयत उलमा इस्लाम पन्नो आकिल जे अमीर हज़रत मौलाना साईं ग़ुलामुल्लाह हालिजवी ऐलान कंदे चयो आहे त 24 जून सुल्तानपुर में, 25 जून सांगी, 26 जून मैसरो ऐं 27 जून ते पन्नो आकिल शहर जामिया मस्जिद खां प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैलियूं कढियूं वेंदियूं। नाज़रीन, ही अहम ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर करे रहिया आहियूं। पन्नो आकिल में समाजी बुराइनि ऐं बदअमनी जे ख़िलाफ़ जमीयत उलमा इस्लाम पारां तहरीक हलाइण जो ऐलान। जमीयत उलमा इस्लाम तालका पन्नो आकिल जे अमीर हज़रत मौलाना साईं ग़ुलामुल्लाह हालिजवी ही ऐलान कंदे चयो आहे त 24 जून सुल्तानपुर में, 25 जून सांगी, 26 जून मैसरो ऐं 27 जून ते पन्नो आकिल शहर जामिया मस्जिद खां प्रेस क्लब ताईं एहतजाजी रैली कढियूं वेंदियूं।